पंचतन मार डाला, जनाब इमाम हसन मार डाला, कुले कुछ ने पंचतन मार डाला, जनाब इमाम हसन मार डाला, कुले कुछ ने पंचतन मार डाला, जनाब इमाम हसन मार डाला, कुले कुछ ने पंचतन मार डाला, जनाब इमाम हसन मार डाला, इमामत का दूसरा चराग मार डाला, जनाब इमाम हसन मार डाला, इमामत का दूसरा चराग मार डाला, जनाब इमाम हसन मार डाला, इमामत का दूसरा चराग मार डाला, जनाब इमाम हसन मार डाला, इमामत का दूसरा चराग मार डाला, जनाब इमाम हसन मार डाला, मोहम्मद का वो लडला मार डाला, जनाब इमाम हसन मार डाला, मोहम्मद का वो लडला मार डाला, जनाब इमाम हसन मार डाला, मोहम्मद का वो लडला मार डाला, जनाब इमाम हसन मार डाला, मोहम्मद का वो लडला मार डाला, जनाब इमाम हसन मार डाला, फातिमा का नूर नजर मार डाला, जनाब इमाम हसन मार डाला, फातिमा का नूर नजर मार डाला, जनाब इमाम हसन मार डाला, फातिमा का नूर नजर मार डाला, जनाब इमाम हसन मार डाला, फातिमा का नूर नजर मार डाला, जनाब इमाम हसन मार डाला, मोहम्मद की कुछ का सवार मार डाला, जनाब इमाम हसन मार डाला, मोहम्मद की कुछ का सवार मार डाला, जनाब इमाम हसन मार डाला, कुछ का सवार मार डाला, जनाब इमाम हसन मार डाला, मेरे भाई को बेखदा मार डाला, जनाब इमाम हसन मार डाला, मेरे भाई को बेखदा मार डाला, जनाब इमाम हसन मार डाला, मेरे भाई को बेखदा मार डाला, जनाब इमाम हसन मार डाला, मेरे भाई को बेगुनाह मार डाला, जनाब इमाम हसन मार डाला, मेरे भाई को बेगुनाह मार डाला, जनाब इमाम हसन मार डाला, मेरे भाई को बेगुनाह मार डाला, जनाब इमाम हसन मार डाला, मेरे भाई को बेगुनाह मार डाला, जनाब इमाम हसन मार डाला, लहीनों ने शाह ज़मन मार डाला, जनाब इमाम हसन मार डाला, लहीनों ने शाह ज़मन मार डाला, जनाब इमाम हसन मार डाला, लहीनों ने शाह ज़मन मार डाला, जनाब इमाम हसन मार डाला, लहीनों ने शाह ज़मन मार डाला, जनाब इमाम हसन मार डाला, लहीनों ने शाह ज़मन मार डाला, जनाब इमाम हसन मार डाला, लहीनों ने शाह ज़मन मार डाला, जनाब इमाम हसन मार डाला, लहीनों ने शाह ज़मन मार डाला, जनाब इमाम हसन मार डाला, लहीनों ने शाह ज़मन मार डाला, जनाब इमाम हसन मार डाला, लहीनों ने शाह ज़मन मार डाला, जनाब इमाम हसन मार डाला, लहीनों ने शाह ज़मन मार डाला, जनाब इमाम हसन मार डाला, इमामत का दूसरा चराग मार डाला, जनाब इमाम हसन मार डाला, इमामत का दूसरा चराग मार डाला, जनाब इमाम हसन मार डाला, माशाअल्लाह चराग मार डाला, जनाब इमाम हसन मार डाला, इमामत का दूसरा चराग मार डाला, जनाब इमाम हसन मार डाला, मेरे भाई को बेखदा मार डाला, जनाब इमाम हसन मार डाला, मेरे भाई को बेखदा मार डाला, जनाब इमाम हसन मार डाला, मेरे भाई को बेगुनाह मार डाला, जनाब इमाम हसन मार डाला, मेरे भाई को बेगुनाह मार डाला, जनाब इमाम हसन मार डाला, मेरे भाई को बेगुनाह मार डाला, जनाब इमाम हसन मार डाला, मोहम्मद की कुछ का सवार मार डाला, जनाब इमाम हसन मार डाला, मोहम्मद की कुछ का सवार मार डाला, जनाब इमाम हसन मार डाला, मोहम्मद की कुछ का सवार मार डाला, जनाब इमाम हसन मार डाला, मोहम्मद का वो लडला मार डाला, जनाब इमाम हसन मार डाला, मोहम्मद का वो लडला मार डाला, जनाब इमाम हसन मार डाला, मोहम्मद का वो लडला मार डाला, जनाब इमाम हसन मार डाला, मोहम्मद का वो लडला मार डाला, जनाब इमाम हसन मार डाला, लहीनों ने शाह ज़मन मार डाला, जनाब इमाम हसन मार डाला, लहीनों ने शाह ज़मन मार डाला, जनाब इमाम हसन मार डाला, लहीनों ने शाह ज़मन मार डाला, जनाब इमाम हसन मार डाला, लहीनों ने शाह ज़मन मार डाला, जनाब इमाम हसन मार डाला, कुले कुछ ने पंचतन मार डाला, जनाब इमाम हसन मार डाला, कुले कुछ ने पंचतन मार डाला, जनाब इमाम हसन मार डाला, कुले कुछ ने पंचतन मार डाला, जनाब इमाम हसन मार डाला, कुले कुछ ने पंचतन मार डाला, जनाब इमाम हसन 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 मार डाला, जनाब कुछ ने पंचतन मार डाला, जनाब इमाम हसन मार डाला, कुले कुछ
جناب امام حسن ماڈالا کلے کچھ نے پنجتن ماڈالا جناب امام حسن ماڈالا کلے کچھ نے پنجتن ماڈالا جناب امام حسن ماڈالا کلے کچھ نے پنجتن ماڈالا جناب امام حسن ماڈالا کلے کچھ نے پنجتن ماڈالا جناب امام حسن ماڈالا کلے کچھ نے پنجتن ماڈالا جناب امام حسن ماڈالا کلے کچھ نے پنجتن ماڈالا جناب امام حسن ماڈالا کلے کچھ نے پنجتن ماڈالا جناب امام حسن ماڈالا کلے کچھ نے پنجتن ماڈالا جناب امام حسن ماڈالا امامت کا دوسرا چراغ ماڈالا جناب امام حسن ماڈالا امامت کا دوسرا چراغ ماڈالا جناب امام حسن ماڈالا امامت کا دوسرا چراغ ماڈالا جناب امام حسن ماڈالا امامت کا دوسرا چراغ ماڈالا جناب امام حسن ماڈالا محمد کا وہ لڈلا ماڈالا جناب امام حسن ماڈالا محمد کا وہ لڈلا ماڈالا جناب امام حسن ماڈالا محمد کا وہ لڈلا ماڈالا جناب امام حسن ماڈالا محمد کا وہ لڈلا ماڈالا جناب امام حسن ماڈالا فاطمہ کا نور نظر ماڈالا جناب امام حسن ماڈالا فاطمہ کا نور نظر ماڈالا جناب امام حسن ماڈالا فاطمہ کا نور نظر ماڈالا جناب امام حسن ماڈالا فاطمہ کا نور نظر ماڈالا جناب امام حسن ماڈالا محمد کی پوچھ کا سوار ماڈالا جناب امام حسن ماڈالا محمد کی پوچھ کا سوار ماڈالا جناب امام حسن ماڈالا پوچھ کا سوار ماڈالا جناب امام حسن ماڈالا میرے بھائی کو جناب امام حسن ماڈالا میرے بھائی کو ماڈالا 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 جناب امام حسن ماڈالا لہینوں نے شاہ زمن ماڈالا جناب امام حسن ماڈالا لہینوں نے شاہ زمن ماڈالا جناب امام حسن ماڈالا لہینوں نے شاہ زمن ماڈالا جناب امام حسن ماڈالا لہینوں نے شاہ زمن ماڈالا جناب امام حسن ماڈالا لہینوں نے شاہ زمن ماڈالا جناب امام حسن ماڈالا لہینوں نے شاہ زمن ماڈالا جناب امام حسن ماڈالا لہینوں نے شاہ زمن ماڈالا جناب امام حسن ماڈالا لہینوں نے شاہ زمن ماڈالا جناب امام حسن ماڈالا لہینوں نے شاہ زمن ماڈالا جناب امام حسن ماڈالا لہینوں نے شاہ زمن ماڈالا جناب امام حسن ماڈالا امام